देखो, एक कहानी है कि एक ठिकाने को ठाकुर 2 साल पहला युद्ध में है वो वीर गति प्राप्त हुयो। पीछे बच्यो बींको 2 साल को सोरो और बींकी लुगाई। अब बी ठिकाने माथे एड़ी नौबत आयगी कि ऊपर हूँ आदेश आयो राजा को कि ठिकाने के जागीरदार ने है वो दरबार में शामिल होनो ही पड़ी, अगर नी हुयो तो जागीर है वो जब्त कर ली जावेला। अब बा महिला भी, हाल वो बालक 5 साल को ही नी हुयो, बी महिला बा स्वयं युद्ध में जाने को निश्चय करे और बा युद्ध में घायल हो जाए। बी बावजूद भी लोगों ने ध्यान नी पड़े कि युद्ध में कोई महिला ही। दास्तान कहानी हुंकार की कलंगी माजल रात। कि यां मराठा तो गोबो घाल राख्यो है। उदयपुर रा महला में राणा जी के मुंडागे बैठ्या प्रधान रे साम्या झांकता बोल्या। वांरा ललाट पे चिंता रा सळ पड़ गया, आंख्यां में ऊंडा ऊंडा भाव भर गया। गोबो काई घाल राख्यो है अन्नदाता, सारो मेवाड़ तबाह वे गयो। लूट मार सिवाय ये तो काई नी, गांवां में वासदी लगाता आगे बढ़े। बात है मराठा की, कि मराठा बी टाइम राजस्थान में इतो उत्पात कर दियो कि जी गांव में बे निकले, बी गांव में आग लगा निकल जाए, और तो पूरो गांव बर्बाद। सब हूँ बड़ी प्रॉब्लम ही कि मराठा हूँ है वो गांव सुरक्षित राखणो, रियासत सुरक्षित राखणी। इंके लिए मेवाड़ को महाराणा है वो दरबार लगावे कि गोबो काई घाल राख्यो है अन्नदाता, कि ऐसी दुर्दशा तो बादशाह और मुसलमाना रा हमला सूं कोनी वी, जसी यां मराठा रा उत्पात सूं वेगी। वे लड़ता तो ढंग सूं हा, पण ये तो जाणे के वासदी के लूट मार, कि मुसलमानों का हमला इनसे बेहतर था, मराठे मुसलमानों से भी बदतर हो गए। राणा जी के मुंडा ऊपरला भाव और गंभीर वे गया। मराठा री फौज मेवाड़ ने बाळती लूटती आगे बढ़ री, जिणरो मुकाबलो करणे री तैयारी रा सळा सूत वे रिया। रात आधी परी गी, पण सोवा रो वगत तो थोड़ी हो। खास खास काम करणिया आदमियां ने बुलाया, बंदोबस्त री सलाह वे री। खजाना में रिपियो नी, रात दिन रा कष्टा सूं, हमला सूं लोगों में भय ऐसो बैठ गयो कि मराठा रो नाम सुणता ही गांव खाली कर मिनख भाग जावे। राजपूत हाल पहला सरीखा जोरदार रिया कोनी, छाती पे हाथी रा दांत रा धमाका झेले। प्रधान जी सारी हालत पे गौर कर समझावता बोल्या। कने बैठ्यो एक आदमी बोल्यो कि हाल पहला का जका लोग हा, बी टाइप का लोग अब नी हुया, लोगां की भावना, जज्बात और वीरता है वो मर गई। ई मते दरबार को एक विपक्ष खड़ो होन बोल्यो कि कने बैठ्यो एक सरदार तड़प गयो, बिंग मन में, सीने में आग लाग गई कि आ बात कुंकर हुई कि राजपूत काई रिया कोनी, कदे ही पासा रिया हो तो बताओ। बेटी रा बापा गाजर मूली यूं माथा कट रिया हा। पूरा 175 बरसा सूं मेवाड़ पे हमला वेत्या आ रिया है। पहला मुसलमाना और अबे ये मराठा, रात दिन रा जुद्धा सूं मारी घरा री काई दशा वी है। जो आप गांवा में पधार ने देखो तो खबर तो करो। एक एक घर में 10-10 रांडा भरगी। राणा जी ऊंचो माथो कर ठिमरा सूं बोल्या कि धरती रा धणी वाजे जाने तो गाजर मूली ज्यूं माथा कटाणा ही पड़े। धणी वाजणो सोरो कोई है। बाप दादा री पीढ़ियां री पीढ़ियां ई भोम री इज्जत और मान सारू काम आई। वी भोम रा धड़ातिया हां, वी भोम रा धड़ातिया रा हाथा सूं लूटवा देणी है के? बी भोम ने आ लुटेरा के हाथे लुटा देणी है के? लुगायां रा माथा री ओढ़णियां खेंचवा देणी है के? बैठ्या बहस करणी है के काम करणो है? बोलो, सारा जणा भेळा विया हो तो काई बंदोबस्त करणो है? एक पल सारू सारा चुप वे गया। छाती पे चढ़ी विपदा रो भीषण रूप सारा ही आंख्या आगे आ गयो। कठे कतरी तोपां लगाणी, किने फौज मुसाहिब बणाणो, रिपिया अर धन रो प्रबंध कठा सूं और किण तरह करणो, फौज भेळी करणी, सारी बातां पे विचार वेवण लाग्यो। मेवाड़ रा सारा सरदारां रा नाम हुक्म लिख्यो गयो कि सारा सरदार आपरी पूरी जमीत और पूरा शस्त्रा सुधी उदयपुर हुक्म पहुंचता ही हाजर वे जावे, देर नी करे। हुक्म रे ऊपरे राणा जी आपरा दस्तखत कर और दो लाइना लिखी कि अगर कोई भी ठिकानेदार शामिल नी हुयो तो बींकी जागीर जब्त कर ली जावेली और शामिल नी होणो है वो देश के प्रति हरामखोरी मानी जावेली। सवारा ने हुक्म रा कागज दे दौड़ा दीदा। अब कागज गया मेवाड़ का एक ठिकाना कोसीथल। कोसीथल रा कामदार रा हाथ में सवार जाय हुक्म पकड़ायो, रसीद पाई कराई। बांसियो बांसता ही कामदार रो मुंडो उतर गयो। कोसीथल चुंडावता री छोटी सी जागीर ही। वठा रा ठाकर 2-3 वर्ष पहला एक झगड़ा में काम आ गया। 2 वर्ष रा टाबर ने छोड़ गया और ठिकाना में नैनपण। नैनपण यानी बच्चा, बाल बच्चा, अभी हाल 5 वर्ष का भी नहीं हुआ। राणा जी रो करड़ो हुक्म, भगवान चोखी बणाई। टाबर ठाकर री माँ ई बाळक माथे आशा रा दीवा जोवती आपरी रांडापो काट री है और कामदार जनानी डोडी पे जाय अरज कराई, माजी साहब ने अरज करो, जरूर बात करणी है। डावडी जाय कयो, ठिकाणेदार रा कामदार फौजदार डोडी पे उब्या है। कामदार है वो अरज करी जाय ने भी ठाकर की माँ ने कि उदयपुर हूँ है वो एक संदेश आयो है। माजी री छाती धड़ धड़ करवा लागी, फेर कोई नवा दुख तो नी आ गयो। डावडी ने कयो, बारणा पे पड़दो बांध दे, वाने मायने बुला ला। बेटा री आंगली पकड़ पड़दा रे सारे मायने ऊभी वेगी। कामदार फौजदार मुजरो कर और पड़दा सूं बारे ऊभा वेग्या। हाथ लांबो कर राणा जी रा हुक्म रो कागद पढ़ता माजी ने झेलायो। अबे बांचता ही माजी रा मुंडा सूं कोरा दो आखर his निकलिया, अबे आप हुक्म तो दो ही करां। अब है वो जो कागज आया उसको पढ़ा गया कि उसमें लिखा गया कि जो ठिकानेदार शामिल नहीं होगा उसकी जागीर है वो जब्त कर ली जावेगी। अब वो जो महिला थी वो उसके मन में अनेकों विचार आ गए कि मन में एक साथे कतरा ही विचार आ गया। जागीर जब्त हो जासी, म्हारो बेटो बाप दादा और राज बइया बाहर वे जावेलो, वीरी पांच भाया में काई इज्जत रेवेला, वीरे बाप नी रिया पण मूं तो हूँ, म्हारे जीवता जीव म्हारे बेटे रो हक छूटे तो धिकार है मने, मूं केड़ी माँ हूँ। म्हारे मिनख जमारा पे धिकार है, मूं असी खोड़ली हूँ काई के पीढ़ियां री भोम गमाई दूं, म्हारा वंश पे दाग नी लागे। वीरी आंख्यां रे आगे एक तस्वीर सी आयगी, जाणे वीरो जवान बेटो ऊभो है, सगा परसगी रोल में मोसो मार रिया। ये लड़ाई में नी पधारिया तो कोसीथल ने राणा जी खोस ले लेला। बाहर ऊभा लोग भी चर्चा करे, जका लोग के चुंडावतां रा आपकी वीरता माथे घणो घमंड, ठरका लगावे कि अब राणा जी है वो रियासत खोवेला। जका लोग विपक्ष में हा, कमियां निकाले, बे भी ठरको लगावे। अब है वो बा महिला कामदार ने जैसे हुक्म दियो, कामदार अचंभा में रह गया कि ठाकुर सा नेतृत्व कुण करी, ठाकुर सा कठे? ना बा महिला कहे कि ठाकुर सा हूँ हूँ नी के, हूँ नी चाल सकूँ के, थारे घराने में तो घणी घणी ठकराणियाँ हुई जकी लड़ाइयाँ लड़ी, अकबर हूँ है वो लोहो लेती वीर गति ने प्राप्त हुई, तो हूँ नी हाल सकूँ के? हूँ ही तो बारा ही घराना में आई हूँ, हूँ क्यों नी जाऊँ? जमीत सजगी, नगाड़ा पे कूच रो डंको पड़ियो, निशान री फरियां खोल दीदी, पाखर घालियो, घोड़ो आय ऊभो वेग्यो, माथे टोप, जिरह बख्तर रा काला लोह सूं ढक्योड़ा, और हाथ में बेटा री कंवली कंवली बांह ने पकड़ गोद में उठाई ने आगे विया। बो टाबर भी सहम गयो कि बोली तो माँ सरीकी यार, यो अजब भेष। आगे आगे घोड़ा पर भालो भड़कावतो फौज रो माझी और लारे लारे सारी जमीत उदयपुर आय ने हाजिर वी, नाम मंडायो। कोसीथल रा फलाणा सिद्ध चुंडावत माई जमीत रे हाजिर हुई। हमलो वियो। हाडोल चुंडावतां री, हाडोल यानी हरावल, हरावल हमेशा चुंडावत आगे रह्या, तो माझी भी आगे रह्या। हमलो करे तो पहला हाडोल वाला ही आगे बढ़े, अर शत्रुआं रो हमलो झेले तो ही हाडोल पे ही जोर आवे। सिंधु राग गावण लाग्या। हाडोल रे अध बिचे चुंडावतां रा पाटवी सलूम्बर रावजी ऊभा वे बोल्या, मर्दां दुश्मन पे घोड़ा उरदो। चुंडावतां को जको मुख्य सरदार हो, बो बीच में खड़्यो बोल्यो कि मर्दां है वो घोड़ा ने दुश्मना पे उर दो, यानी दुश्मना पे वार करो, हमला करो। मर जाणो पण पग पासो नी देणो। या हाडोल में रेवा री इज्जत आपा री पीढ़ियां सूं निभाई रिया हां। आज ई आपणी जिम्मेदारी ने पूरी निभावजो। देश सारू मरणो अमर वेणो है। हां, खेंचो लगामां। एक हाथ सूं लगाम खेंची, दूजे हाथ में तलवार तुलगी। हाडोल वाला घोड़ा उड़ गया, जारे भेळे माझी ने घोड़ो उड़ायो। खचाखच सरू वी, तलवारां रा बटका वेवण लाग्या अर हाथां रा झटका। माझी री तलवार भड़का ले री। एक जणे पे तलवार रो वार कीधो के वीं फुर्ती सूं वारे ढाल पे झेले पासो भालो मार्यो। माझी है वो अब तलवार हूँ वार करती युद्ध में प्रवेश कियो। इत्ते में एक पीछे हूँ भाले को वार आयो, बे आपकी ढाल हूँ बी भाले को वार ने फोर दियो और आगे बढ़गी। दूसरो भाले रो वार आयो जो ढाल हूँ टालतो माजी रे पासली ने पोवतो लाग्यो, बारे निकल गयो। माजी री रान यानी तलवार छूट गई, सातरे घोड़ा सूं नीचे ढल गया। माजी के भालो लाग्यो, भालो लागते ही तलवार छूट गई और वे घोड़े माथे घायल होन पड़ गया। बींगे बावजूद वे घोड़े हूँ नीचे ढल गया और सांझ पड़ी, झगड़ो बंद हुयो। खेत संभालवा लाग्या, घायला ने उठाए उठाए पाटा पीड़ करवा लाग्या। लोहा री टोप सूं बारे केस लटक रिया। अब माजी घायल पड़ी है और उसके टोप से बाहर वो बाल, बींगा बाल की लट्टियां खून में लथपथ। पाटो बंधावा ने हाथ लगायो, देखे तो लुगाई, वटे रा वटे ठम गया। या कुण और क्यों? राणा जी ने अरज हुई, घायला में एक लुगाई पूरा वीर भेष में मिली है, नाम पतो पूछां तो बतावे नी। राणा जी गया, लोहे रो टोप, नीचे गज गज लांबा केस लटक रिया, लोया सूं भरिया चिपक री। और सांस सांस बताओ नाम और ठिकाणो, छिपावो मत, दुश्मन वोला तो ही मूं थारो आदर करूंला, म्हारे बेन ज्यूं हो थे। तब वो महिला बोली कि कोसीथल रे ठाकर री माँ हूँ अन्नदाता। तो अब है वो महाराणा भी अचंभे में रह गया कि राणा जी अचंभा सूं कूदिया, थां लड़ाई में क्यों आया? अन्नदाता रो हुक्म हो। अब महिला कहे कि अन्नदाता रो हुक्म हो, लड़ाई में हाजिर नी वेणी, जागीर जब्त वे जावेला और म्हारो टाबर छोटो हो, हाजिर नी वेणो मालकां री और मेवाड़ री हरामखोरी वेती। करुणा और गुमान रा आंसू राणा जी री आंख्यां में छलक गया। धन है थां राणी जी, गदगद वे गया। अब महाराणा के भी आंखों में आंसू आ गया। वो कहते हैं कि धन है महारानी जी थे। ऐसा सुन के, ऐसा देख के महाराणा गदगद हो गए। यो मेवाड़ बरसां सूं आन राख रियो, जो थां जसी देवियां रो प्रताप है। थां देवियां म्हारो और मेवाड़ रो माथो ऊंचो कर राख्यो। जटां तक असी मावां है, जतरे आपां रो देश पराधीन कोनी वे। ई वीरता री एवज में थाने वो इज्जत देणो चाहूँ। बोलो, थां ही बताओ जो थारी इच्छा वे। माजी है वो सोच में पड़ गया, काई मांगे, कोई इच्छा वे तो मांगे। वां री आंख्यां आगे बेटे री काली काली भोली भोली आंख्यां फिर गई। माँ री ममता झटको खाए जागी। अन्नदाता राजी हूँ अर मर्जी हीज है तो कोई ऐसी चीज बख्शो जांसूं म्हारो बेटो पंचा में बैठे, भाइया में बैठे, माथो ऊंचो करेन बैठे। हुंकार की कलंगी थाने बख्शी। अब महाराणा है वो अपनी पगड़ी से एक कलंगी निकाल के उसको देते हैं कि थारो बेटो ही नी, थारी पीढ़ियां और कलगी पैर ने ऊंचो माथो करने थारी वीरता ने याद राखेला। तो आ ही एक मेवाड़ की दास्तान कहानी, जके में एक वीर महिला है वो किस तरह हूँ आपके जागीर की और देश की, मेवाड़ की रक्षा करे। एक आपसे अपील है कि चैनल को सब्सक्राइब करें प्लीज और लाइक करें।